मैं टोर लेतेंव अगर ते गुलाब होतेस, मैं जवाब बनातेंव अगर ते सवाल होतेस। सब जानथे मोला कि मैं नशा नहीं करंव, फिर पी लेतेंव अगर ते शराब होतेस। अरे। कोनो ले कम नहीं हवंव मैं छत्तीसगढ़ के वासी। छत्तीसगढ़ के भुइयां में मोर बर मथुरा काशी। बुढ़वा बर मैं लाठी हंव, संगी बर संगवारी हंव, दुश्मन बर तलवारी हंव। सबले बढ़िया। हाँ के मोटहा चाउर, जेमा मिठाथे सुग्घर बासी हे, जेमा मिठाथे सुग्घर बासी हे। अरे साग म झिसी जिमी कांदा, साग हवे कड़ी जी, अइसे हमर महतारी, अइसे हमर महतारी, जेकर बोली सुग्घर छत्तीसगढ़ी जी, जेकर बोली सुग्घर छत्तीसगढ़ी जी, जेकर बोली सुग्घर छत्तीसगढ़ी। संगी, एक घांव मोर छत्तीसगढ़ी मा बोल के तो देख, एक घांव मोर छत्तीसगढ़ी मा बोल के तो देख। त इंस्टाग्राम दुर्ग मीटअप 2024। संगवारी हो, हमन पहुंच गए हन दुर्ग के एक ऐसे मैदान म जिहां होत हे आज मीटअप, रील्स मीटअप, जेला आयोजन करे हवय गांव के जीरो शहर म हीरो फिल्म के निर्माता मनोज राजपूत जी। और पूरा भरे हुए हे, लगभग खचाखच ये मैदान भरे हुए हे। एती बर कार्यक्रम चलत हे, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बहुत से जाने माने पहचाने चेहरा वहाँ पे पहुँचे हवय। उपासना मैम हे और उर्वशी साहू जी हवय, योगेश अग्रवाल जी हे, देव वैष्णव जी हे, मनोज राजपूत जी हवय। मन पूरा मंच में अभी यहाँ पे हवय और यहाँ पे जेन मन ह रील्स बनाए बर आए हे, कहाँ-कहाँ से आए हे, अलग-अलग जगह से आए हे, एकर मन से हमन गोठ बात करबो। एदे नोनी मन बढ़िया छत्तीसगढ़ी वेशभूषा में आए हे, भाई मन तको आए हे। जय जोहार भाई, का नाम? जय जोहार भाई, मेरा नाम राजा यादव है। कहाँ ले आए हो आप? मैं धमधा से आया हूँ। धमधा से आए हो? हाँ। कौन सा गाना में बनात हो रील? अभी तो हमन देखत हन फिल्म गांव के जीरो शहर में हीरो ओखर आयोजन करे हे मीटअप के। तो कैसे बनाए हो? अभी तो स्लोमो ही चलत हे। एक मिनट रुको ना गुड़िया हो। अभी तो स्लोमो ही चलत हे। हाँ। फिर बाद में देखबो अभी। Slow mo, slow mo. हाँ। कोई भी गाना लगा देबो कि? हाँ, कोई भी गाना लगा जी, का नाम है भाई? जागेश यादव। जागेश यादव, के ठो वीडियो बना डरेस अभी? नहीं सर, मैं अभी वॉइस करता हूँ, सीजी वॉइस के। वॉइस करत हो? हाँ सर। कैसे वाला वाले? जैसे कि अपन छत्तीसगढ़ी शायरी। हाँ, तो एक आध शायरी सुना देते हमन ला। बिल्कुल सर। बिल्कुल। मैं टोर लेतेंव अगर ते गुलाब होतेस, मैं जवाब बनातेंव अगर ते सवाल होतेस। सब जानथे मोला कि मैं नशा नहीं करंव, फिर पी लेतेंव अगर ते शराब होतेस। अरे वाह, क्या बात, क्या बात। ये दे नोनी मन तक हवय जी, का नाम है आपके? दीप्ति निषाद। कहाँ से आए हो आप? पोटिया। पोटिया से। त कते कन बना रहे हो रील वील? अभी तो आए हैं, एक दो ही बस। अभी तो हम शुरू करे हैं कि? हाँ, बस। त मीटअप में आए हैं, फिल्मी वाले मीटअप में आए हो। एकर गाना में का ठो बनाए हैं, फिल्म के हीरो हीरोइन के बारे में जानता हो? जानता हो? का नाम है हीरो के? राजपूत। मनोज राजपूत। कौन सा गाना, कौन सा गाना पसंद है फिल्म के आप ला? ये जो चलत हे वाला नहीं है? नहीं देखे। निशा ठाकुर। फिल्म नहीं देखता, नहीं देखा छत्तीसगढ़ी फिल्म? देखथन। देखता ना? हाँ। जी। कौन कौन सा फिल्म देखे अभी तक? बहुत सारा फिल्म देखे हैं। ये फिल्म में देखे बर जाहू कि नहीं जाहू? जाबो। पक्का? हाँ। कौन से टाकीज में जाहू? कौन से टाकीज में जाबो? अब जाबो तो देखबो। जाहू पक्का। चलो ठीक है। गांव के जीरो, शहर के हीरो। हिंदी आ जाता है यार। देख सकत हो संगवारी हो, एमन टाइटल बोलत हवय, जैसे भी है, ओती यार पूरा डांस ला देखो, फोकस करो पूरा। ए बढ़िया छत्तीसगढ़िया, बढ़िया छत्तीसगढ़िया, बढ़िया छत्तीसगढ़िया। वादा दिया जाता। संगवारी हो, हमर साथ में है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बहुत ही जाने माने और चर्चित चेहरा योगेश अग्रवाल जी है और आज मीटअप के कार्यक्रम में पहुंचे हैं। सर के का कहना है फिल्म के बारे में और ये जो माहौल बने है तेखर बारे में? सर, स्वागत है। बहुत अच्छा माहौल बने हे। जी। गांव में जीरो, शहर में हीरो, जी। ये मीटअप आयोजित करे हे, बहुत बढ़िया प्रयास है और ऐसे प्रयास होता रहना चाहिए कि काबर कि जब जतका प्रचार हमर पिक्चर के होही, ओतका दर्शक ओला देखे बर आही। जी। तो मोर बहुत शुभकामनाएं मनोज राजपूत जी ला, पूरा टीम ला बहुत शुभकामनाएं कि फिल्म अच्छा चले और भर भर के दर्शक आए, हमर पिक्चर हिट होए। ये फिल्म में देखत हन हमन बढ़िया सुघर सुघर छत्तीसगढ़ी परंपरा से ओतप्रोत गीत हवय, का कहना है एकर बारे में? जैसे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया करके अभी टाइटल में अभी डांस भी करत रहे आप मन। टाइटल सॉन्ग बहुत अच्छा है, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जी। बहुत प्यारा है, कर्णप्रिय सॉन्ग है और फिल्म के और भी गाना मैं सुने हूँ, बहुत बढ़िया कर्णप्रिय हरे। जी। बस उम्मीद करत हूँ कि बढ़िया दर्शक आए, हमर फिल्म ला पसंद करे, काबर कि दर्शक आही तभी हमर फिल्म चल पाही। और ये फिल्म नहीं, जतका फिल्म आथे, सबो फिल्म ला देखो, तभी हमर छत्तीसगढ़ी जिंदाबाद होही। बहुत अच्छा बात है कि छत्तीसगढ़ी फिल्म के स्टैंडर्ड बढ़त हे, प्रचार प्रसार बढ़त हे, ये बढ़ना ही चाहिए। हम दूसर प्रदेश की फिल्म ला देखथन, बहुत बहुत अकन प्रचार करथे, अलग अलग प्रकार से प्रचार करथे और हमर छत्तीसगढ़ फिल्म के प्रचार भी अलग अलग प्रकार से होना चाहिए। जी। ये तो निर्माता के ऊपर डिपेंड हरे कि वो कतका खर्चा करथे। तो ये बहुत अच्छा बात है कि मनोज राजपूत अच्छा खर्चा करत हे, जी। फिल्म ला प्रचार करत हे, तो एकर से हमर छत्तीसगढ़ी बोली, भाखा, हमर परंपरा, गीत, संस्कृति, सबके प्रचार होवत हे। जी, जी, जी। एकर बर मैं ओला और ओकर पूरी टीम ला शुभकामना और बधाई देवत हूँ। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। सर, का कहना चाहू? तहलका मच गे हे छत्तीसगढ़ी के इतिहास में, प्रथम बार ऐसे अतका प्रचार होवत हे। जी, जी, जी। हमन तो नहीं सुने रहेन, बस ला सुने रहेन, तब बस में देखेन। जी, जी। ये ट्रेन के प्रचार जौन हे, जी। भगवान कृपा करे, जी। छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत हे, जी। ये फिल्म अच्छा से अच्छा चले, जी। बस यही आशीर्वाद है। जी। एमा गाना मन बहुत सुग्घर सुग्घर हे। आप मन अभी हमन देखे ना, डांस आप करत रहे हो, कौन सा गाना सबसे बेस्ट लगिस अभी छत्तीसगढ़ी? गाना तो दू तीन ठन ओकर बहुत अच्छा लगिस। तोर आगू म कहाथंव जोर से और एक छत्तीसगढ़िया हाँ, वही जोर से वाला गाना बने जोर से बढ़िया होए, जी, जी, जी। है ना, और अच्छा चले, जी। है ना? जी। और छत्तीसगढ़ के जनता ला कहाथंव मैं, आप मन देखव, हाँ। छत्तीसगढ़ी फिल्म आप मन नहीं देखहू तो कौन देखही? कौन देखही? सही बात, सही बात है। बहुत बहुत धन्यवाद सर। हमारे साथ में उर्वशी मैम है। उर्वशी मैम, जय जोहार। जय जोहार, जय जोहार। बहुत बहुत स्वागत है। आपो मन के स्वागत है सीजी नरेश के हमर दुरुग के पावन भुइयां मा। और आप मन सबसे ज्यादा तो आप मन हा जो हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला लेके करथो, जन जन तक, घर घर तक पहुंचावत हो, तेकर लिए बहुत बहुत बधाई। जी। हमन देखत हन पहली बार छत्तीसगढ़ मा अइसने एकदम बेधड़क प्रमोशन चलत हे। प्रमोशन कमजोर करथे फिल्म वाले मन करके कहिथे। आप मन कैसे देखत हो ये प्रमोशन ला और ये फिल्म ला 9 तारीख के जो लगने वाला है, का कहना चाहू मनोज सर के बारे में? वाकई मनोज भाई एक नया प्रयास करे हे और हम तो बहुत ज्यादा खुश हन कि प्रमोशन इस तरह से भी होथे। जी। और आज घर घर, गांव गांव में, मोहल्ला मोहल्ला में जी। रिक्शा घूमत हवे, गांव गांव में, मोहल्ला मोहल्ला में पोस्टर लगे हे। जी। और ट्रेन में घलो, हाँ। हम ट्रेन के बोगी मन में पोस्टर लगे हे, एलईडी चलत हे। जी। तो एक नया प्रयास, नया इतिहास रचे मनोज भाई हा। जी। नो डाउट बहुत अच्छा है। जी। और हमर ये आने वाले फिल्म इंडस्ट्री के लिए बहुत फायदेमंद रही ये चीज। हाँ, ये फिल्म के गीत बहुत सारा वायरल हो गए, कौन सा गीत आप ला अच्छा लगथे? एक आध गुनगुनाना चाहो तो, आप गाना भी गाते हो। मैं तो अच्छा लगा, वैसे प्रोग्राम चलथे, बहुत कंझट होथे, लेकिन छत्तीसगढ़िया सबले बढ़िया बहुत प्यारा गीत बने हे, जो दिल ला सुन के वाकई सुकून मिलथे। जी। और हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा ला वो दर्शाथे गीत ह। जी। बहुत कमाल के, मतलब हर गाना कमाल के बने हे। और मनोज राजपूत के जो काम है, बहुत प्यारा काम करे हे। अगर उत्तम सर के अगर डायरेक्शन की बात करें, गाना वाला कहीं ना कहीं वो लिखथे सजाथे और बहुत पुराना काम करे हुए, ओकर बारे में आप बता दें। हाँ, मैं उत्तम भैया के बारे में कहना चाहूँ कि आज जो उर्वशी साहू ला आप मन देखत हो, जी। वो उत्तम तिवारी जी के देन है। जी। मैं आज जो कुछ भी हूँ, उत्तम भैया जब पहली बार मैं इंडस्ट्री में आया हूँ, तो उत्तम भैया के हर छोटे बड़े प्रोजेक्ट में काम करत रहे हूँ। और उत्तम भैया के काम तो ऐसे रहिथे कि कोई ला बोले के जरूरत नहीं, ओकर काम बोलथे जी, जी। भैया के। और वो गांव के संस्कृति ला लेके, छत्तीसगढ़ के मिट्टी ला लेके हमेशा एक नया इतिहास रचे हे। तो ये पिक्चर में भी वो अपन वो चीज दिखही के। बिल्कुल दिखही ये चीज। ठीक है मैम, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। मैम, जय जोहार। जय जोहार नरेश जी, कैसे हैं? बढ़िया, एकदम बढ़िया, चकाचक। आप मन के मया दुलार आशीर्वाद है। हम मन एकदम चकाचक हवन, आज मीटअप में आए हवन। अब बताओ आप मन। मनोज सर के जो फिल्म के प्रति रुझान है और प्रमोशन जो छत्तीसगढ़ में चलथे, पहली बार आप ऐसे देखे बर मिलथे, ट्रेन में अगर पोस्टर लगे, बड़े बड़े स्क्रीन लगे, पोस्टर में पूरा पताक, का कहना चाहू एकर बारे में? एकर लिए तो मैं बहुत मनोज जी ला बधाई देना चाहूँ कि छत्तीसगढ़ में मोर ख्याल से ऐसे पहला प्रमोशन वीडियो जैसे देखे ल मिलत हे। जी। छोटे छोटे रहन त जय संतोषी माँ पिक्चर के समय इसने ऑटो में सब घूमत रहिस हे। जी। तो बचपन के दिन याद आगे और कमाल के प्रमोशन करत हे। देखो, पिक्चर चलना नहीं चलना एक अलग बात है, जी। पर मेहनत अपन पूरी तरह से करत हे। ट्रेन में, बस में, ऑटो में, जगह जगह रिफ्लेक्टर, प्रोजेक्टर, मतलब हर चीज इतना अच्छा प्रमोशन करत हे, बहुत बढ़िया। और पिक्चर में मैं भी काम करे हूँ, छोटे से माँ के रोल है, ज्यादा बड़ा कैरेक्टर नहीं है। तो मैं भी पिक्चर करे हूँ। मैं चाहत हूँ कि जतका मतलब हमन अतका मेहनत करथन, तो हम चाहथन दर्शक मन भी थोड़ा मेहनत करके आगे आए और हमर पिक्चर ला देखे। जी, जी, ठीक है मैम, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। सबले बढ़िया।